मनशाच्या नोशिबान बरोयला तेच तुका जाता फावो विल्सन आनी क्लेन्सी देवाताय भुरगे मागोत रावो काजारी जिवीत पुरे जावू घरान एक भुरगो जावो 4 वर्सांनी भुरग्याचें देणें दिवू घरान पेटलो दिवो देवाताय मागताली एकली रेतीर कोताना लोकान देखली वेलंकानी सायबीणीन तुमकां राखली साता दोनीन मागली देवाताय मागताली एकली रेतीर कोताना लोकान देखली वेलंकानी सायबीणीन तुमकां राखली देवाची बेसावां फांकली या वर्साच्या सप्टेंबराचे 1 तारखेर जल्मलो बाबा केवोन सांजेच्या 4:30 वरांचेर बाबा उजवाड